ज्वजलपा, नमस्ते, भिं सुथ। नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि विनिता। जि सञ्जिला। थौं नेपाल सम्बत 1140 दँ गुंलागां द्वादशी तिथिया दिं खः। 2077 साल साउन 32 गते आइतबार, अथे 2020 साल अगस्त 16 तारिखया दिं खः। नेपालय् कोरोना भाइरसपाखें सीपिनिगु ल्याः 102 थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया नियमित प्रेस ब्रिफिङ शनिबाः मन्त्रालयया प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतमं लिपांगु 24 घण्टाय् स्वम्हेसिगु पुष्टि जूगु धाःगु दु। सीपिं कपिलवस्तु 42 दँया मिजं, वीरगञ्ज महानगरपालिका 12 या 60 वर्षया मिजं, धनुषा जनकनन्दी गाउँपालिका 4 या 50 वर्षया मिजं दुगु प्रवक्ता डाक्टर गौतमं धयादीगु दु। अथे कोरोना संक्रमितया संख्या 26,019, नेपालय् कोरोना संक्रमितया ल्याः 26,019 थ्यंगु दु। लिपांगु 24 घण्टा इलय् 468 संक्रमित थप जूगु खःसा शनिबाः थप जूपिं स्वनिगःया 80 थ्यंगु दु धाःसा देय्‌न्यंकं यानाः 24 घण्टाय् 124 संक्रमित मुक्त जुयाः छेँय् वने धुंकूगु दु। लिपांगु 24 घण्टाया इलय् 11,047 PCR परीक्षण जूगु मन्त्रालयं जानकारी बीगु दुसा आःतक 5,05,660 PCR जुइ धुंकूगु दु। आःतक देय्‌न्यंक 14,448 क्वारेन्टाइनय् दुसा 523 होम आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दु। पश्चिम भूभागया छुं छुं थासय् स्वन्हु तक तसकं वा वइगु सम्भावना दुगु सतर्क जुइत मौसम पूर्वानुमान महाशाखां इनाप याःगु दु। वंगु 24 घण्टा दुने 3 नम्बर प्रदेश, गण्डकी प्रदेश, प्रदेश 4 व कर्णाली प्रदेशय् तसकं वा वइगु सम्भावना दुगु धाःगु दु। 24 घण्टा दुने 50 मिलिमिटर सिबें अप्वः वा वइगु कथं धाःगु दुसा शनिबाः न्हिनय् व बहनी 3 नम्बर प्रदेश, गण्डकी प्रदेश 5 व सुदूरपश्चिम प्रदेशय् तसकं वा वःगु खः। मौसमविद् समीर श्रेष्ठया कथं अझ नं वा वये फुगु सम्भावना दुगु धाःगु दु। यलय् शनिबाः बहनी तकया दुने 36 म्ह कोरोना संक्रमित थप जूगु दुसा न्हिनय् स्वास्थ्य मन्त्रालयं यलय् गुम्ह संक्रमित थप जूगु जानकारी ब्यूगु खःसा बहनी स्वास्थ्य ज्याकू यल 36 म्ह संक्रमित थप जूगु धलः पित ब्यूगु खः। शनिबाः लूपिं 36 म्ह कोरोना संक्रमितपिं मध्ये यल नगरपालिकाया 22 म्ह, महालक्ष्मी नगरपालिकाया छम्ह, गोदावरी नगरपालिकाया 11 म्ह, बागमती गाउँपालिकाया छम्ह व महाकाल गाउँपालिकाया छम्ह जूगु स्वास्थ्य ज्याकुथिं धाःगु दुसा ज्याकुया कथं म्हिगः 16 म्ह मिसा व 20 म्ह मिजंत थप जूगु खः। थ्व नापं यलय् आःतक कोरोना संक्रमितया ल्याः 173 म्ह मिजं व 91 म्ह मिसा यानाः मुक्कं 264 म्ह थ्यंगु दु। ख्वपय् नेपाल कोरिया मैत्री अस्पतालय् कार्यरत स्वास्थ्यकर्मीयाके नं कोरोना पुष्टि जूगु दु। अस्पतालया मेडिकल डाइरेक्टर डाक्टर दिपेन्द्र कुमार रौशनया कथं अस्पतालय् कार्यरत स्वम्ह नर्स, छम्ह हेल्पर नाप प्यम्हेसिके कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। प्यम्हेसित अस्पतालय् आइसोलेसन व्यवस्थापन याना तयातःगु धकाः डाक्टर रौशनं धयादीगु दुसा वय्कःया कथं अस्पतालय् नर्स व कर्मचारीयाके कोरोना पुष्टि जूसेंलि अस्पतालय् कार्यरत मेपिं डाक्टर व कर्मचारीयागु नं कोरोना परीक्षण याःगु दु। आः झी पलख दिपा कायेगु जुइ। आः न्यनादिसँ ल्यं दनिगु बुखँ। राष्ट्रिय मानव अधिकार आयोगं विदेशय् ज्या यानाच्वंपिं नेपाःमित अधिकार सुरक्षित यायेत सरकारयात इनाप याःगु दु। विदेशय् ज्या यानाच्वंपिं आप्रवासी ज्यामिया अधिकार संरक्षण यायेत आयोगं सरकारयात प्रभावकारी पलाः ल्ह्वनेत इनाप याःगु खः। शुक्रबार कोभिड-19 महामारीं लाःपिं नेपाःमि आप्रवासी श्रमिकया अधिकार सम्बन्धी अध्ययन प्रतिवेदन सार्वजनिक यासें आयोगं थौंकन्हय् थीथी देशय् ज्या यानाच्वंपिं नेपाःमित यक्वति करार भंग यायेगु, बेतलबी बिदाय् च्वनेत बाध्य यायेगु व ज्या लिकायेगु थें जाःगु गैरकानूनी ज्या यानाच्वंगु जूगुलिं उकियात पनेत सरकारं कूटनीतिक पहल यायेत इनाप याःगु खः। आयोगं ज्या यायेगु ईया फुक्कं तलब सुरक्षित सुविधा व भुक्तानी मबीगु ज्या लिकायेगु, मापदण्ड स्वयाः अप्वः ई व जोखिम जुइगु ज्या याकीगु थें जाःगु श्रम अधिकार हननपाखें नेपाःया श्रमिकतय्त बचय् यायेगु लागि नं सरकारयात सुझाव ब्यूगु खः। उकथं हे आयोगं आः ज्या यानाच्वंगु देशय् मानव अधिकार व श्रम अधिकार हननय् लानाच्वंपिं तर स्वदेशं लिहां वयेगु निंतिं हवाई टिकट लगायतया खर्च थःम्हं पुले माःगु श्रमिकयात उगु खर्च भर्ना बीगु व्यवस्था यायेत नं आयोगं सिफारिस याःगु दु। येँयाःबलय् 1 वा तक प्याखं लुइकेगु मजिपाः लाखेया ख्वाःपाः पिकायेगु प्रक्रिया न्ह्याःगु दु। म्हिगः हे साधारण किसिमं पुजा यानाः मजिपाः लाखे व झ्यालिंचाया ख्वाःपाः पिकाःगु खः। लाखे गुथिया नायः राजीव रञ्जितया कथं कोरोना भाइरस संक्रमणया जोखिमं यानाः म्हिगः सुथय् गुथिया दुजःत जक च्वनाः पुजा यानाः लाखे व झ्यालिंचा ख्वाःपाः पिकाःगु खः। येँ महानगरपालिका वडा नम्बर 20 मजिपाः लाखे ननि दुगु लाखे छेँय् दुगु प्राचीन चायागु पिंला लाखेया ख्वाःपाः पिकायेगु ज्या म्हिगः गुंलागा एकादशी सुथय् जूगु खः। म्हिगः लाखेया ख्वाःपाः पिकयाः स्यंगू दय्केत व ल्यंकया दिं यंकेगु चलन दु। अझ 15 न्हु लिपा यलाथ्व दशमी खुन्हु लाखे छ्यं हे लित हइगु खः। उकिं हरिपरिवर्तनी एकादशी खुन्हु लाखेया ह्याउँगु सः ब्वइगु व उकिया कन्हय् खुन्हु येँया पुला, लाय्कू, कालभैरव न्ह्यःने यःसिं थनाः अप्वाःगु ब्वने खुन्हुनिसें लाखे प्याखं लुयाः येँ देय् थाय् थासय् थ्यनीगु परम्परा दु। सूचना व प्रसारण विभागं प्रेस प्रतिनिधि प्रमाणपत्र प्रेस पास जारी व नवीकरण यायेगु ज्या तत्कालया निंतिं स्थगित याःगु दु। विभागं छगू विज्ञप्ति जारी यासें प्रेस पास जारी व नवीकरण यायेगु ज्या तत्कालया लागि स्थगित यानागु जानकारी ब्यूगु खः। कोभिड-19 या जोखिम अप्वया वयाच्वंगुलिं तत्कालया अनलाइन, भर्चुअल व विद्युतीय माध्यमपाखें सेवा प्रवाह यायेगु सम्भव मजूगु विभागं न्ह्यथंगु दुसा विभागं मेगु सूचना जारी मजूतलेया निंतिं स्थगित यानागु नं स्पष्ट याःगु दु। ग्लोबल आइएमई बैंक कान्तिपथ शाखाय् कार्यरत छम्ह मिसायात कर्मचारीयाके कोरोना पुष्टि जूगु दुसा वय्कःयाके शुक्रबार कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खःसा अनामनगर छेँय् जूम्ह वय्कःया थःछेँ येँया यंगालय् खःसा छुं दिं न्ह्यः वय्कः थःछेँय् झाःगु खः। अनं लिपा वय्कःया अबु व दाजुयात नं कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खःसा शुक्रबार वयाके नं संक्रमण पुष्टि जूगु खः। आः न्यनादिसँ अन्तर्राष्ट्रिय बुखँ। शनिबाः भारतया 74क्वःगु स्वतन्त्रता दिवस तःजिकं न्ह्याकूगु दु। 74क्वःगु स्वतन्त्रता दिवसया लसताय् नेपाःया प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं नं भारतया समकक्षी नरेन्द्र मोदीयात ट्विटपाखें भिन्तुना देछानादीगु खःसा भारतीय जनताया उत्तरोत्तर प्रगति व समृद्धिया कामना याःगु खः। ओलीं शनिबाः सुथय् ट्विटरपाखें भारत सरकार व भारतया जनतायात स्वतन्त्रता दिवसया लसताय् भिन्तुना देछाःगु खः। प्रम ओलीं ट्विटरय् च्वःगु दु, बधाई व भिन्तुना दु। प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीजु, 74क्वःगु स्वतन्त्रता दिवसया लसताय् भारतीय सरकार व भारतीय जनताया उत्तरोत्तर प्रगति व समृद्धिया कामना यानाच्वना। हलिंयंक कोरोना संक्रमितया ल्याः 5 करोड 33 लाख पुले धुंकूगु दुसा विश्व स्वास्थ्य संगठन WHO या कथं हलिंन्यंक कोरोना संक्रमितया ल्याः 5 करोड 13 लाख 41,845 म्ह थ्यने धुंकूगु दु। म्हिगः शनिबाः तकया सुथय् दुने हलिंन्यंक कोरोना भाइरसपाखें ज्यान गुमे याःपिनिगु ल्याः 50,63,056 म्ह थ्यंगु दुसा 1 करोड 41 लाख 34,304 म्हेसिया कोरोनायात त्याकूगु दु। वंगु दँया डिसेम्बरया अन्त्यपाखें चीनया हुबेई प्रान्तया वुहान शहरपाखें सुरु जूगु कोरोना भाइरस संक्रमणपाखें अमेरिकाय् दकलय् अप्वः लिच्वः लाःगु दु। अमेरिकाय् जक 1,71,535 म्ह कोरोनाया हुनिं सी धुंकूगु दुसा अथे हे ब्राजिलय् 1,06,571 म्ह, भारतय् 49,034 म्ह व कोरोनाया हुनिं सी धुंकूगु खःसा तथ्यांक कथं लिपांगु ई मेक्सिकोय् तक संक्रमणया ग्राफ अप्वया वयाच्वंगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव छ्याता बियादी माःसा जिमित स्वापू तयादिसँ। नापं थ्व भिडियो लाइक यानाः जिमिगु थ्व च्यानलत सब्स्क्राइब यानाः अल नोटिफिकेसन अन यानादी धकाः मनंतुनाच्वना।